किमे भूल रहे हो शायद आप। ब्याह तै पहला के प्रॉमिस करया था कि बाहर घूमण चालांगे। तो एक दो जगह घूम तो आए, और कितनी जगह घूमेगी? अच्छा, कित घूम के आए थे? न्यू ए मंदिर में ले गए, बस वो घूमणा हो गया? और क्या हो रहा घूमण में? शिमला, मनाली या फिर कश्मीर, उरा का टूर बना ल्यो ना। तो चाल पड़ांगे, शांति भी राख थोड़ी। फिर कब तो? तेरे ब्याह नै 3 महीने होए कोनी है, पहला तेरा लगभग पूरा महीना निकल गया घर में बैठे बैठे, समझे? हर 15-20 दिन किता न किता घूमणा चाहिए। और चलो एक बस। फिर कही एक बार या बात, अरे? हर 15-20 दिन में किता न किता घूमण जाणा चाहिए। अच्छा, तो सही घूमण में लिकड़ जाए जिंदगी, फिर काम कद कराएं? क्यों? बिजनेस तो फिर फेल। क्यों फेल? तो? 2-3 दिन बहुत घूमण खातर, 2-3 दिन में बिजनेस फेल हो जाएगा के? तो हर महीने जब पूरा महीना काम करोगे। मन्ने ना बेरा, बात ना बढ़ाओ ज्यादा, किता न किता लेके चलो। खड़ी हो ले। क्यों? अरे माँ आगी, बैठेगी तू। फिर क्या हो गया तो? बाहर ही कुर्सी, बैठ जाएगी माँ, बैठ जाओ माँ। कोई बात कोनी भाई। अरे, अरे 6 महीना बैठ्या रह सासू के बहू, यो गाम का माहौल है, शहर का कोनी। ठीक है, तो पीढ़ा लिया किमे कुर्सी लिया आड़े, तू बराबर में बैठेगी के माँ के? यो कौन सा मतलब होया? मेरी बात सुन बेटी, मानू हूँ थमने अपनी पसंद तै ब्याह करया है, फिर न्यू कोनी चाले तो। तू उघाड़े सिर बैठी है, कायदा तै रह ल्यो किमे। चुन्नी रही गला में, और के करूँ इसते फालतू? ये पूरा घूंघट करके बैठ जाओ इनका आगे भी। घूंघट की बात कोन्या, और सुन घूंघट की बात तो, हम अपने टाइम में मेरी सासू आ जाती ना, तो अपना आदमी तो घूंघट करके बैठा करते सासू का आगे भी। पर मेरी माँ ने ना करया कदे भी, और ना मन्ने देखे घूंघट पड़दे, तो मेरे पे भी ना होवे। तो ना देखे तो इब सीख ले ने, यो तो म्हारे घर में करना ही पड़ेगा। इब मैं कोई बालक कोनी जो नई नई चीज सीखूंगी। तो सिर पे पल्ला तो होना चाहिए। इब तो मैं आ गई, कल ने कोई और आ जाए तो घर में बेटी अच्छा कोनी लागे न्यू। माँ, गल में चुन्नी है, यो बहुत है। और वैसे भी मैंने हेयर स्पा करवाया था अभी, सिर पर चुन्नी लूंगी ना तो मेरे बाल खराब हो जाएंगे ना। तू अपने सासरे है, मायका में ना बैठी, म्हारे हिसाब से चालना पड़ेगा। फिर क्या हो गया तो? सासरा में हूँ तो सास ससुर की जगह माँ बाप छोड़ के आई तो माँ बाप मिल गए। तो बेटी, ये शुरू तै रीति रिवाज चालते आ रहे हैं, ये तो निभाने ही पड़ेंगे। और तन्ने मैं नू थोड़ी कहूँ। कोई जरूरी ना है रीति रिवाज सोच। हाँ, ठीक हूँ, बताण दो मेरे ती। माँ, रीति रिवाज सोच के ऊपर डिपेंड है, सोच बदलो, रीति रिवाज तो अपने आप बदल जाएंगे। अच्छा। बात करो तो। तो बहुत बढ़िया फिर, चाले पाड़ दिए, घणी ज्ञानी होगी के? मतलब, इब थम भी नू कहना चाहोगे मैं घूंघट करूं? अरे, तो थोड़ा बहुत घर का माहौल उसा रहना पड़ेगा आदमी ने। अपनी तो पहला तो हर एक चीज फिक्स हो रखी है, हर बात के बारे में बात हो रखी है, और इब नू पलटोगे ना तो ये सही बात कोनी। अरे, पलटण ने के कहा है तेरे, छात पर डाक मारण की कह के माँ? क्यों? थमने तो कही थी ना, जुकर तेरा जी करे नू रहिए, एकदम आजादी है तने। जुकर ना तो कोई का नाटै थोड़ी है, बांधै थोड़ी है तने कोई रस्सी तै। जिस तरह रहना रह। मेरे पे कोनी होते ओल्हे पड़दे, किस तरह कर लूं? क्यों ना करेगी बेटी, क्यों ना करेगी? इतना शुक्र मना, थारे दोनों का ब्याह कर दिया हमने राजी होकर ने। इसलिए ना करूं क्योंकि मैं कंफर्ट कोनी, बात खत्म। बेटा, मेरे समझ में कोनी आता तू के बोलण लाग रही है। बस मैं तो नू चाहूँ हूँ, सिर पे पल्ला होना चाहिए। जे घूंघट नहीं करो तो मेरे पे ना लिया जा माँ सिर पे पल्ला, मेरे नाम का थामे रख ल्यो। और घूंघट का शौक है तो वो भी थामे करके बैठ जाओ। चल, काम कर ले, बोल ले, डटे कोनी। ये के है, थोड़ा बहुत समझा ने इसने, के बात हुई थी थारी पहला? माँ, मैं समझाई कोनी तेरी जान में। फिर नू किस तरह बोलण लाग रही है? तू देख ले, तेरा आगे बोलण लाग रही, कोई पीछे थोड़ी बोला है। मैं तो कहूँ हूँ, माँ, घर ना थोड़ी हिसाब किताब रह, बाहर जावा जब अलग बात है, लेकिन घर ना तो हिसाब किताब तो रहना पड़ा, माँ बाबू सारे हैं, ठीक कोनी लागे। बेटा, धीरे धीरे तो इसने समझा तू, मान जाएगी, कोई बात कोनी। नई नई है। चल कोई ना माँ, आजकल बाकी वेस्टर्न सौदा चाल रहा है, आजकल न्यू रहे हैं सब, क्यों छोड़ टेंशन ले अपना, न्यू थारी सेवा पानी कर दे, बढ़िया। तो म्हारी सोच के हिसाब से समाज के लोग ना चाले, हमने उसके हिसाब से चालना पड़ेगा। लोग के कहेंगे, इसी बहू आई है, बता, क्यां का लक्षण कोनी, शर्म ए कोनी आंख्यां में। फिर या कल तेरे लड़ेगी, तेरे स्यामी बोलेगी, फिर रह जाएगी समाज में इज्जत। ये अपने नाम लागेगी तो चुपचाप तो पड़ी रहेगी, अपना घर का तो काम करा है, क्यों चक्करां में पड़ा तू, क्यों माथा मारा, आजकल इसा सौदा हो रहा है। ठीक सै बेटा, थारी मर्जी, मैं तो थारे हिसाब तै चाल लूंगी। किम्मे दिक्कत कोनी? दिक्कत थारे के आओ थी, दिक्कत तो मन्ने हो जाएगी ना, जब लुगाई मन्ने टोकेंगी, के इज्जत रह जाएगी उनके स्यामी। एक तो किसे तै पूछी कोनी थारे ब्याह के बारे में, थारी मर्जी तै ब्याह करवा दिया, या ही गलती होगी। ये बीड़ियां तोड़ राख्या बाबू ने रात है। अरे मैं तो बीड़ियां तोड़ राख्या हूँ, तू क्यां तोड़ राख्या है? इतना घटण लाग रहा है, फिर भी तेरी कांच सूखदी आओ सै। अरे ये बाल देख, जूती काटणी आंडे आ रहे ने, उनके ढाल हो रहा है सब पहला। हाँ। फैशन है बाबू यो। यो फैशन हो गया के? चल, मैं आके सुनूंगा तेरी सारी बात। मैं एक बार कॉलेज में जाऊँ, ल्या 2-1000 रुपये दे ने। 2000 रुपये दे ने, तन्ने और कोई काम तो सै कोनी। ये बाल कटवा के ना घर ने नहीं बड़न दूंगा, तन्ने पहले बता दूं मैं। मन्ने बहुत भुंडा लागे सै। ठीक है बाबू, इसके न्यारे रुपये दे दे, 2000 तक। और ये दाढ़ी भी छोटी करवा लो, 2-2 हजार रुपये। 20 रुपये नाई पावैगा, पीपल तले कटवाई जाके। तो 2020 दे दे बाबू। मेरे पीसे कोनी, कुलदीप ने कह दिए दे देगा। और 2000 क्यां के, परसों तो ले गया था तू। भाई देगा तो भाई ने बता दूंगा। भाई देगा, इसे कटवा रहा बाल, शर्म ना आवे। कुत्ते लाग जाएं किते गाल में बड़ गया तो। भाई। हाँ भाई। 2020 रुपये दे दे। 2020 मतलब? यो के हिसाब लगाया भाई? बाबू को 2000 मांगे थे, बाबू ने बोले, "यार, दाढ़ी कटवा आइए, तो 20 रुपये और लगेंगे।" के करेगा तू 2000 का, नू तो बता दे। थमने तो याद है कोनी भाई, जन्मदिन आज मेरा, दोस्तां ने पार्टी पुर्टी चाहिए है। साले पाट दिए, बात तन्ने खा लिए। तेरा तीसरा दिन त्योहार, कदे किताबां का, कदे ट्यूशन का, कदे जन्मदिन का, कदे क्यां का, के जन्मदिन तो घरां खीर खार चूरमा चूरमा बना खुआ दिया दोस्तां ने बुला के। ना, घर में ठीक कोनी ना, साल में एक बार तो आवे है। साल में दो बार किसका आवे? तुम कल ना रे रे। तो वाए कहूँ, जन्मदिन तो सबका एक बार आवे साल में, दो बार किसका आवे? आराम लाग रहा और किमे किताब कुतूब, आज आज ना नाटो भाई, किताब बंद। तैं तो भाई साहब मैं जीऊंगा जब तक छाती भरेगा, आज आज कोनी। एक काम कर, ले इसमें तै कढ़वा लिए। 2500 कढ़वा ले। कदे इन तै भी जा। ठीक है, ठीक है। 2312 है नंबर। ठीक है भाई। ठीक है, और शाम ने उल्टा दे दिए लेके। ठीक है भाई। ठीक है, और पढ़ लिया कर। उरे तो मेरा जी ना लाग रहा, बेरा ना किसा माहौल है। किसा माहौल मतलब, रह दी ऑस्ट्रेलिया तू, शहर में रह दी, इतना तो घणा फर्क ना गाम में शहर में आजकल, ठीक सै। दिन रात का फर्क है। सारी फैसिलिटी है, समझ गए? बंद रह रहा, ठीक सै। आड़े रात का 9 बजे बाद कोई गाल मांडता भी कोन दिखता। फिर? और उड़े तो जी करा जब चले जाओ बाहर, चाहे रात के 12 बज रहे हो, चाहे 2, चाहे 3, कितने भी बज रहे हो। घर ना है सर का, चाहे 12 बजे ते हांडे जाओ, चाहे 1 बजे ते हांडे जाओ, ठीक सै। हर बार मेरी बात की गलत मीनिंग निकालनी जरूरी है के थमने? अरे तू सोचे क्यों इतनी, इतना समझने की जरूरत कोनी, ठीक है? अरे नू बता, गैलरी में खड़ी तू देश देखण लाग रहा, तो क्यों वो करवाओ तू काम? माँ फिर कहेगी, फिर फिर क्या होगा, देखा है तो। अरे तू घर ना तो खटा जा, ये सिर पर पल्ला ना हो, बाहर ना खड़ी तू यार, कमाल करे, फिर नू कह, के हो गया? बाहर कित खड़ी हूँ? बाहर तो गाल होगी, घर नहीं खड़ी हूँ। और मेरे घर में चाहे मैं कहीं रहूँ, किसने मतलब है? ना, किसने मतलब कोनी, गलती होगी, कह दी। ये मैं रोटी राटी बनाई है कि जाऊँ ऑफिस? माँ ने ना बनाई रोटी। तू क्या करे है? फिर मैं शाम की रोटी बना लेती, मैंने कही थी माँ ती, अच्छा। सवेरे की थम बना लियो। सवेरे बनाओगी तो खराब हो जाएंगी क्या? कमाल करे, किसी नॉनसेंस बात करे तू। अच्छा। माँ रोटी बनाओगी की? फिर क्या हो गया, माँ कर लेगी तो? ब्याह दिया बेटा, बहू आ गई तो इसका मतलब यो थोड़ी है सारे घर का काम मैं एकली करूंगी। मैं तो कहूँ कोनी माँ तै रोटियां, ठीक सै? जब तुम चाहो भूखा चला जा तो वा बता, मैं जाऊँ, ना बनाए टिफिन दे दे मन्ने। हाँ, हाँ, बोलो तो नू हो, ज्यूकर आज तै पहले भी मेरे हाथ की रोटी खा के जाया करते ऑफिस, हमेशा माँ के हाथ की खाई होंगी। तो पहले कोई खून भी ना बिहारदा मेरा, ठीक के सै? मतलब? छोड़, किमे मतलब कोनी, रोटी पैक कर दे। ज्यादा है ना बातां ना घुमाया करो, सब समझूं मैं। चाह पकड़ा दी थी तो यो सुख भी कोनी, अक इनका फान ठा के सिंक में धर देवां। हाँ प्रिया बेटा, क्या हो रहा है? पापा? हाँ। थम अचानक? हाँ, अचानक आ गया, मैं उरे जाऊँ था, मैं मिल आऊँ बेटा धोरै। फोन भी ना करे आपने तो। बैठो, मैं चाय बनाऊँ हूँ। बेटा ठीक ठाक सै ना, उरे खुश है ना? ना बाबू, किसी खुश हूँ, बस वाई बात सै, ब्याह कर लिया, मजबूरी है इब रहना, बाकी कोई सुख कोनी। देख बेटा, मन्ने कितना मना करया था, पूरे भाईचारे ने मना करया था, तू ये लव मैरिज ना करे, ना करे। फिर बाबू, माणस के भीतर बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, बेरा थोड़ी रह भीतरले में के चाल रहा है। पहला तो घणी बड्डी बड्डी बात करया करता। देख बेटा, जिसा सै उसा ही बढ़िया है, इब आप दोनों ने मेल जोल करके रहना पड़ेगा। ठीक है बाबू, एडजस्ट करण तो लाग रही हूँ। और के, मैंने कही आज तक फोन पे किमे कि परेशान हूँ या ना, कुछ कही, करी कोई शिकायत? ना, कोनी शिकायत करी। बस तो फिर बात खत्म। बैठ जाओ बाबू, चाय बना दूँ, इतना आ जाऊँ मैं। बना लो चाय। चौधरण, प्रिया काम ठीक ठाक कर ले है कि ना? काम तो सारा कर ले जी, फिर। तो साहब, एक बात बताओ, म्हारा काम भी कितना सै? या सै, मैं सूं, किमे या करवा दे सै, कुलदीप अपना ड्यूटी आला सै। रह गई बात प्रिया की, खूब काम करे बेचारी। तड़के उठे है, नहा धो के सारा काम कर ले है। हमने तो बनी बनाई रोटी चाहिए, नाश्ता चाहिए, और हमने क्या चाहिए, न्यू बताओ। चलो, अच्छी बात है, दोनों मिलजुल के काम कर ले हैं। हाँ। बहुत बढ़िया बात सै। ना, बहुत बढ़िया, आपकी बेटी बहुत लायक सै, कोई दिक्कत कोनी हमने। और बताओ। अच्छा, बस ठीक है, चलां सां फिर। रोटी बन जाए, खा के चले। ना, ना, रोटी तो नजदीक सै, कौन सा दूर है, खा लेंगे जाके। चलो ठीक, चलो। ठीक है, अच्छा, राम। ठीक सै जी, राम राम। राम राम। मैं बताऊं थी, क्यों ना बताण दिया, हैं? अरे पागल सै के, मेरी बात सुन, तू इस तरह कहवे ना, ते उल्टा अपन तेरे सिर पै आवे। न्यू कह दे, मेरी बेटी ताईं किमे कहने की जरूरत कोनी। जब वा इज्जत ना कर दी, इनने इसे संस्कार दे राखे सैं, अपने मुंह तै कह क्यों गंदे होए, समझा कर कोई बात। तो एक आधी बात बताण तो देते, क्याहें का लखण भी कोनी उसने, हैं? एक बात बताओ ने, क्यों घर में नई राड़ जगाओ सै बेमतलब में? ठीक सै, ढाल रहेगी, ढाल रह लेगी। कुलदीप समझा देगा, नई नई आई है, इन लव मैरिज करोड़ा सौदा इसा होया करे। हम देख के आंदे, तो अगले घर के संस्कार देखां, इब के करां? हम बतावांगे, जब तो सीखेगी। इसका बाप ने कह देती, तो के बेरा उसने कह भी देवे रही हो। यो सिर पे पल्ला भी ना राखे, इतना तो इसने समझावे। अरे, इनने अपनी बेटी आजादी ते पालोड़ी सै, पढ़े लिखे आदमी सैं, म्हारे ढाल अनपढ़ कोनी। अच्छी बात करने लाग रही सै तू, कॉलेज में भी गई सै अगली। ना, जब पढ़े लिखे बाद भी इतनी शर्म कोनी ना आंख्यां में, तो पढ़ाई का कोई फायदा ही कोनी। ये घणकरे लव मैरिज करनी है, न्यूए होया करें, आजादी हो इनमें। रहन दो, इसे इसे देखे हैं, मन्ने तो दाऊ अपना कायदा में रहे हैं लुगाई, जिनने अपनी मर्जी ते शादी कर राखी है। अपनी मर्जी की कुल या किमे न्यारी सै के? अपनी मर्जी ते करी होगी कुलदीप ने। तो मैं कौन सा मना करूं हूं, तो उसे समझाना भी तो चाहिए। कोई नहीं। किसे की ना माने, अपने बाप की तो मान लेती वा। ये दीपक रह रहा ने, उसकी मन मर्जी ते कर लेंगे। ठीक सै श्याणा, तू तो मन्ने बोलने ना दे। अरे उसके कहने का आगे किमे फायदा कोनी। हाँ ठीक सै, जो तुम्हें सही लागे ना कर लो। ठीक सै, तन्ने तो माथा खराब करना है। उसके बाप ने के बताओगी? अरे टोपी भूल गया चौधरी साहब तो। ओ तेरी के, मेरा भी माथा खराब हो रहा है, या फिर ले जाएगा होगा तो। हूँ कोनी, देखण लाग रही हूँ, जो थारे में बदलाव आ रहा है ना, वो सब दिख रहा है मन्ने। मतलब? तेरे धोरे सब खातर सब किमे है। तेरे बाबू की दवाइयां खातर रुपये तेरे धोरे, तेरी माँ के सूटां खातर रुपये, और तेरे भाई की पढ़ाई लिखाई और उसकी आवारागर्दी खातर रुपये, पर मेरे खातर कोनी एक रुपया भी। मन्ने घुमाण फिराण खातर तेरी जेब कती खाली है। कमाल कर रहा है यार तू। कमाल के है? तन्ने न्यू बेरा कितना लॉस लग रहा है बिजनेस में? के लॉस लग रहा है? फिर उस लॉस का फर्क मेरे ऊपर क्यों पड़ रहा है, बाकी किसे पे ना पड़ रहा? बाकी जिनके भी जो खर्चे थे ना, सब पूरे होने लग रहे हैं। जो घर के खर्चे हैं, बाबू की दवाई ना लाऊं, हैं? तेरे तक पैरण ओढ़ण सब किमे मिला है बढ़िया। मेरे में इतना ज्ञान है, मैं देख सकूं हूँ अक कुण इंसान के करण लाग रहा है, समझ गए? ना, सही। और जो थम करण लाग रहे हो ना, वो बहुत गलत है। मेरे पै न्यू रहा भी कोन जागा फिर, या भी बता दूं मैं। नहीं, के गलत कर दिया मैंने? मैंने अपने बाप के घर में ना कदे किसी चीज की कमी कोन देखी। इस चीज का थमने बहुत अच्छे तै बेरा है। फिर ये तेरे बाप का घर है के? बाप का घर तो कोनी। फिर? पर उरे एक एक चीज खातर तरसना पड़ेगा के? क्यां तै तरस गई? ये घूमना फिरना ना, बाहर ना, शॉपिंग ना छोड़ के के ना मिलता तने? पैरण ओढ़ना ठीक ठाक मिला है, खाण ना बढ़िया मिला है। वो तो मैं ही जानू हूँ, बस खाण ने किसने कोन मिलता। जो फुटपाथ पर रहे हैं ना, वे भी दोनों टाइम की रोटी खा के सोवे हैं, और वे भी ओढ़े पहरे हैं, नंगे कोन घूमते वे। तो फिर मतलब बिजनेस में लॉस हो रहा है या दिक्कत आ रही है? लॉस सिर्फ मेरे नाम का हो रहा है, बाकी कोई लॉस कोनी बिजनेस में। आई समझ में? ये घर ने दो घड़ी बतला लो बैठ के, घर ने टेम दे दो हो, इस चीज तै जिंदगी कोन कटे। और भी बहुत चीज होवे है, आदमी के शौक भी होते होंगे, सपने भी होते होंगे किमे। घर ने दो घड़ी बतलान तै, सुख दुख की पूछण तै जिंदगी कोन चाले। मैं थारी इन बातचीतां तै, इस केयर तै, इस प्यार तै, सब चीजां तै छिक ली। बस, मन्ने ना चाहिए ये ढोंग। तो तन्ने क्या चाहिए? मन्ने जो चाहिए ना, उन सब चीजां का तन्ने भी बेरा है। मैं एक अच्छे ड्रेसिंग सेंस में रहने वाली लड़की थी। बाहर घूमना फिरना, लॉन्ग ड्राइव पे जाना, खूब सारी शॉपिंग करनी, अच्छी अच्छी ज्वेलरी पहननी, ये सब मेरे सपने थे, ये मेरे शौक थे। पर तन्ने मेरा एक एक शौक खत्म कर दिया, सब किमे, जिंदगी खराब कर दी मेरी। बस, मन्ने अपनी जिंदगी में कद्दे कोई गलती कोन करी, पर सबतै बड्डी याही गलती करी कि तेरे तै ब्याह करण का फैसला ले लिया। जब तो तू न्यू कह थी मन्ने कुछ ना चाहिए, बस तू मेरे साथ जब तो तू भी बहुत बड़ी बड़ी बात करया करता। बस, जब ने तो छोड़, पास्ट के था वो तो रहने दे। तो इब तन्ने मतलब मेरे तै कोई मतलब कोनी, प्यार तै मतलब कोनी, तन्ने तो शॉपिंग। कितना प्यार करै आदमी, प्यार भी लिमिट का होया करै। हर चीज की जरूरत पड़ै है जिंदगी में, जिंदगी जीण खातर हर एक चीज पूरी होणी चाहिए, हर चीज की पूर्ति होणी चाहिए इंसान की। अच्छा, तो मतलब शॉपिंग और ये जरूरी हो गया? बस, जो था ना, वो मैंने बता दिया। मेरे साथ एक फालतू बात करने की कोई जरूरत नहीं है। चलो, आगे तो फिर कोशिश करांगे कि तेरे शौक पुगावां। शौक पुगाणे पड़ेंगे। चलो, पुगावांगे। इन बातां तै पेट ना भरै। ठीक। देखूंगी आगे से तू के शौक पुगा देगा। पापा, मम्मी आपसे क्यों लड़ाई कर रही है? बेटा, कुछ नहीं है, आप पढ़ाई पर ध्यान दो, हैं? जब किसी को ज़्यादा चीज़ मिल जाती है ना कोई, तो उसको परवाह नहीं रहती और ना उसकी कदर होती है। ठीक है, आप खुश रहो? पढ़ाई करो आप, टेंशन मत लो, हैं? दीपक, अरे तूने कहो था मैं लाग गया कंपनी में, जाता क्यों कोनी? बताई कोनी के बाबू तने, शुक्रवार नै ज्वाइनिंग है मेरी, 2 दिन और पड़े हैं बे तो। कह तो था, तेरे ध्यान कोनी रहेगी कोई बात। तेरा किस टेंशन वाली जान। बेरा ना भाई, टेंशन की, घर वाली टेंशन रखे है। और बहू तो सुनाई। चिंता ही होया करे, हमने के बेरा। और बहू तो सुनाई करे नहीं भाई, आपे रही टेंशन में। सब का टेंशन हो रही भाई, तेरे की बात हो रही है? मेरा तो भाई किम्मे कोनी, ठीक है, बस तुम बता। ना भाई। के बात है, सब उल्टा मुंह क्यों बना रहा है? चेहरा तो उतर रहा तेरा। चेहरा तो न्यू चलता रहा बाबू, कदे उदास कदे खुश, चेहरा का के है? और बताओ। बताओ भी तो कहा। किम्मे बात कोनी, तम बताओ, ठीक ठाक हो? बारा के हो था? किम्मे दिक्कत परेशानी कोई? सब किम्मे ठीक है भाई, कोई दिक्कत कोनी, कोई परेशानी कोनी। मैं तो सही बताऊं, मन्ने थारे में लागे परेशानी। अरे ना, बावला के, अपने के परेशानी होती थारे होंदे होंदे। हाँ, यो बताओ कोनी ना। अरे पाड़ा माँ तो भी। घर की किम्मे टेंशन हो तो भाई देख सर, मेरी भी ज्वाइनिंग आ गई, शुक्रवार नै जा लाग जाऊं मैं भी। अरे, तो बताई भी कोनी? बाबू तो बताई थी मन्ने, मामा का। अरे, मेरा ध्यान कोनी रही, सच्ची। साले पाड़ दिए भाई, तन्ने बतानी चाहिए यार, तन्ने कम तै कम। और मन्ने नू कहते थे कि मैं ध्यान कोनी रहता, खुद के किम्मे ध्यान कोनी। बाबू, मन्ने कह रखे है, होक्का ना धरया कर बाबू तो रहा। ठीक सै, पी पी के ना पूरा दिन। वो याद आ गई, होक्का की बात कर। देखिए। तमाकू के 100 रुपये दिए थे, उनने भी जीम गया यो। बस भी करो, जरूरी है कि होक्का पीना? होक्का, तंबाकू, इससे में लेके जिंदगी लेके जाए बाबू, नुकसान भी करे घणा। रह कितनी गई जिंदगी? ले ये बात है सुन। तो सिड़ के मरोगे के फिर? कोई बलूटना लोटा पाऊंगा। बोल। इतना खर्चा नहीं करना रे बाबू तेरे पे, दवाइयां पे, खाने पीने पे। दाऊ रह, थोड़ा सवेरे घूम लिया कर। क्या करूँगा सवेरे सवेरे? डॉक्टर तन्ने कोनी बताई, होक्का भी पीवे है। ना नू कह मैं कोनी देंदा दवाई। डॉक्टर तो कहता होक्का पिया छक्की, कितने कोनी मरे। रोटी बन गई के माँ? के बात? खा लूँगा। बहू तो कोनी पूछे के, इब तो बहू पूछ ले, अब कोनी सुधरी वा। तू ही पूछ। के खु रहा है? पूछ ले, तू ही आ गई। के हो गया? के खु गया तेरा उरे? कुछ ना, सामान रखा था किम्मे। या कदे सीधा मुंह बात नहीं करती। के लक्षण हो रहे भाई घर में? किम्मे कोनी, न्यू ही चल रहा बाबू। ठीक है। एक छोरी की माँ बन गई भी आ, इसने खुद ने समझना चाहिए, कद समझेगी? कोई ना, समझ जाए, टाइम गेल्या सब समझ जाए। अपनी मर्जी से ब्याह करया था भाई, हम के कह सकां। बस, देख लिया होगा। जब भी तो किम्मे म्हारे आगे बताओ कोनी। बताओ जो सै तो कोनी, क्या तो बात मारया करूं। तो के कहूं और? मेरे तो तेनू देखे भी कोन जा, मुंह बना के रहे है। एक बात बता, मैं के कहूं बहू ने, यो छुपा छुपाई रखे म्हारे तै सारी बात। मन्ने के बेरा कोनी, कल भी आवाज आण वाली थी इनकी जोर जोर ते, के बोलने थी, बूझ ले इससे, बता दे तो। नहीं, एक बात था बाबू, तन्ने या बात तो कह दी, मान ले तैं देख के आया हुंदा और मेरा ब्याह करया हुंदा तन्ने अपनी मर्जी तै, और फिर ये बात होंदी, फिर के कहंदा मैं तन्ने, फिर भी तन्ने कहंदा के मैं, फिर भी ना कहंदा मैं तो। खानदान देखो ये, घर परिवार बढ़िया देखो, संस्कार देखो, ये 50 जगह बूझो। जो तकदीर में ना, जो माथा में है, वो भुगतना पड़ेगा, जो लिख रखा है, ठीक है? हाँ, बोले, इब तो किम्मे बहाना लाग जा भाई, ठीक सै। तन्ने इतनी छाती भरी म्हारी माँ की, म्हारी माँ तो कोन बोली कदे भी। माँ ने किम्मे दुख कोनी है, दुख कोनी, तैं ओड ओड घूंघट में ले गया, सारी धरती पर हंडा दी तन्ने। तो भाई, म्हारे संस्कार इसे सैं। ओए, तेरी का संस्कार कोनी तेरे, टाइम के हिसाब तै सब किम्मे चल रहा है, ठीक है, उस टाइम के हिसाब तै ठीक था, ये वो टाइम ना रह रे, कद राजी हो रहा हो। ना किसे बहू कोनी आ रही पड़ोस पड़ोस में, म्हारे आ रही एक बन्नो। आ रही है, ठीक सै, गामां की आ रही सारी, है शहर की थोड़ी भी, इतना ही फर्क सै। ठीक सै भाई। भी देखूं तो ना, मेरा ताऊ आगे बैठ जान को था, उस तै ज्यादा खंगारे आप करी जाओगा। जब तक मेरी माँ ओड़ घूंघट नहीं कर ले। तो वा ए बताऊं ना, ये फालतू की बात सै बाबू, ठीक सै, जो किमे लिख रहा ना भुगतना पड़ेगा, चाहे हंस के भुगत लो, चाहे रो के। गुड्डू, इधर आओ। क्या कह रहे थे तुम्हारे पापा? मेरे बारे में बात कर रहे थे ना, बताओ मेरे को। नहीं मम्मी, पापा आपके बारे में बात नहीं कर रहे थे, पापा बहुत अच्छे हैं। अच्छा, पापा बहुत अच्छे हैं ना, और मम्मी की बुराई करते हैं, वो आप सुन लेते हो चुपचाप। बस मेरे को ही पता है वो तो कितने अच्छे हैं, कितने नहीं। आप है ना, ज़्यादा उनकी बातों में ध्यान ना दिया करो और ना उनके पास बैठा करो, ठीक है? जाओ, पढ़ाई कर लो। मम्मी, मैं तो पढ़ लूँगी, आप पापा से लड़ाई मत किया करो। मम्मी, मुझे दुख होता है, आपकी वजह से मेरा पढ़ाई में मन नहीं लगता। चीनू, तू हमारी बातों पे ध्यान ना दिया कर, समझी? अपना पढ़ाई में ध्यान रखा कर, जा। पापा तै बात कर लूँ, 3-4 दिन हो गए, फोन ही ना करे उनने तो। हेलो। हाँ बेटा प्रिया। ठीक हो पापा? हाँ, बिल्कुल ठीक बेटा। के बात पापा, इतने कित बिजी हो गए थे कि फोन ही ना करे आपने? के बात है बेटी प्रिया, हंस हंस के बात करो है। पापा, आपने ना पता, ईब आपकी बेटी इतना राज करण लाग रही है कि आप तो सोच भी ना सकते। बेटा, उसी में हमारे खुशी है, आप खुश तो फिर हम भी खुश। पता है पापा, मैं कुंवारी थी तो कितनी जिद करया करती कि मेरे ती आईफोन ल्या के दो, आईफोन ल्या के दो, लेकिन आपने मेरी कद्दे कोन सुनी। अरे इनने मेरे ती आईफोन दुआया है। और तो और, पहले तो मानू बिजनेस में लॉस हो गया था, लेकिन अब अच्छा कमाण लग गए ना, तो सारे शौक पूरे करे हैं। आपने पता है, पूरे 1 लाख की शॉपिंग करी है मैंने, आप तो सोच भी ना सकते। ठीक है बेटा प्रिया, तुम खुश रहो। पर पापा, एक नुकसान है, पता हो ना, दोबारा काम अच्छा स्टार्ट होने के बाद मेरे तै बात ना करते इतनी। पहला काफ़ी बात करया करते, सुबह जाया करते जब भी, सांझ ना आके भी कम से कम 2-2 घंटे, 3-3 घंटे। पर इब तो के पता उनके पास टाइम ना है या समझ में ना आ रही कुछ। हेलो पापा, बोल क्यों ना रहे आप? हेलो, फोन ही कट गया, दोबारा मिला। आ गए आप? पापा का फोन आ रहा था अभी, उन्हें ते बात कर रही थी। सही, लो। ज्वेलरी बॉक्स के लेके आए हो? तन्ने पसंद करया था मेरे ख्याल में। गोल्ड का है यो? ना, लुहार पै ते ल्याया, लोह का है। आपकी भी ना मजाक करने की आदत ना जाती। ठीक करण लग रहा था, पूछे क्यों? किसा लग रहा है? तू देख, तन्ने पसंद था। मन्ने तो बहुत अच्छा लग रहा है। Thank you. कोई ना, लेकिन अब ना पहनूं। अच्छा, और क्या हो गया? कुछ ना। तो कित जाओ, बैठ जाओ। ड्रेस चेंज करूँगा, थोड़ा रोटी रोटी खाऊंगा, आराम करूँगा थोड़ी देर। अच्छा, कोई ना, ड्रेस चेंज कर लो, फिर बात कर लेंगे। आऊँ मैं। रख दो इसने तो लॉक करके। सो गया, जग रहे हो? के बात, इतनी जल्दी नींद किस तरह आ गई? बस थक गया था यार मैं, आँख लग गई। बता। फिर 2 मिनट बैठ जाओ ना, बात कर लिए वहाँ कुछ। बैठ जाओ 2 मिनट। दिन में कर लिए कल, के बात है इसकी? दिन में ऑफिस चले जाओगे उठते ही, उठ जाओ ना। तो इसा के इमरजेंसी होगी? के है यार, आपने मेरे में इंटरेस्ट ना रहा के इब? अगर कोई बात है ना तो मेरे तै क्लियर कर दो आप। के कहना चाहो तो? मैं नू कहना चाहूँ, मैं आपके एक एक मिनट के लिए तरसती रहूँ कि आप मेरे तै बोलो, बात करो प्यार तै, पर आप तो बात ही ना करते। मैं तरस्या करता जब, मैं बोल्या करता जब तू टाट टाट पड़्या करती मेरे पे, चिल्लाया करती, हैं? यो के मतलब होया? तो जब वो टाइम कोन था के? मतलब इब आप बदला ले रहे हो के मेरे ती? बदला कोन ले रहा मैं, मैं पूछना चाहूँ तेरे तै। तो फिर? पहले तो आप कद्दे ना सोया करते नू आते ही। अच्छा, तो पहले तू भी ना आती नू, पूछे ना करती आके ना, सो गया जाके है। अपना खाना दिया ठीक है, कड़े पड़ा तन्ने कदे पूछी कोनी। ठीक है, पर आप नू ना रहो, समझ गए? जुकर पहले रहा करते ना। तन्ने के चाहिए था, तन्ने के कही थी मेरे ते? मैं छिक ली इस प्यार तै, के तै, ठीक है? मन्ने चाहिए शॉपिंग, मन्ने अपने शौक पूरे करने हैं, ठीक है? मन्ने कोई मतलब कोनी। तेरे शौक पूरे हो रहे हैं ना? हो रहे हैं कि नहीं हो रहे हैं? पर शौक पूरे हो रहे हैं ना? के पूछूं? हो रहे हैं ना? बस तो। पर मन्ने आपका भी तो टाइम चाहिए ना। मेरा टाइम चाहिए होता तो ये बात ना कहती मैं उस दिन, ठीक है? आगे मन्ने कोई मतलब कोनी तेरे प्यार ते, तेरी केयर ते, तेरा इस ते, इन बातां ते, ठीक है? बस, मन्ने तो शॉपिंग करनी है, मन्ने तो यो करना है, मन्ने तो ज्वेलरी चाहिए, मन्ने तो नू थोड़ी ब्याह करया था। जब कड़ा तेरा यो प्यार, यही आंसू टपकावा है। ये मन्ने सोण दे, ठीक है? मेरे तो फालतू बात करने की जरूरत कोनी कोई। एक बात बताऊं, किसके धोरे जाऊं, किस ते बतलाण जाऊं, किस ते अपने सुख दुख की बताऊं? थमने कितने महीने हो गए, थम मेरे सुख दुख की भी ना पूछते। बस घर नै आओ हो, खाणा खा के सो जाओ हो, सवेरे उठो, अपने नहा धो के चले जाओ। यो ही काम रह गया के थमने, और कोनी किमे काम? वाह, बहुत और कोई जिम्मेदारी कोनी आपकी। तो खुद वो बात आई, जब जिम्मेदारी की बात आ गई है, तो मैं रोज कह रहा था, अगर बात कर ले दो घड़ी मेरे तै, मन्ने कोई बात ना करनी, ठीक है? के बात करूं, मेरे सारे शौक मार दिए, मन्ने किते घुमाओ कोनी, फिराओ कोनी, बस यो रह गया था सब किमे, जब कित चल्या गया था प्यार यो? मानू, मैंने ये सब बात कही थी। फिर? पर मैं नू जिंदगी ना जी सकती। प्यार तो करया था ना मैंने आप तै। मन्ने भी जी है ना, मैं भी रोया हूँ, पर मैं तेरे आगे कोनी रोया, बस मैं लुक लुक के रोया हूँ, इतना ही फर्क है, ठीक है? जब मन्ने नू लाग्या ना कि तन्ने बस पैसा तै अर घूमण फिरण तै अर इन तै प्रेम है, तो फिर मैं कोई बात कोनी, मन्ने उतना टाइम उस तै दे दिया बिजनेस तै, तो उतना टाइम दे दिया तो कोई ना, तेरे शौक पूरे कर लिए, कोई बात कोनी। प्यार प्यार तो चाहिए कोनी, तो कह दी थी, मन्ने कोई मतलब कोनी इस तै, प्रेम तै, इन बातां तै, ठीक है? मन्ने तो शॉपिंग चाहिए, ज्वेलरी चाहिए, तो मिला था ना, ले बात खत्म, कर शौक पूरे। अरे मन्ने सोण दे, ठीक है? मेरे तै फालतू बात करनी। बता दी ना एक बार, मेरे तै फालतू बात करनी कोनी। ये तेरी शॉपिंग कर, जो तन्ने ल्याणा ल्या, बस। रोटी तो खा ली। आज तो पेट भरा हो गया। सो जाओ ना पड़ के ने, सारी दुनिया सो जा है, थारे हुक्के चालते रहे हैं। अरे रोटी खाई सै, तन्ने बेरा होगा, पिया खाने में रह। ए, क्या हो गया? बाबू, माँ, तेरे बेटे ने समझा ना। के समझाऊं मैं, क्यां तै रोण लाग रही है? वो मेरे तै बातें ना करता माँ, और तम भी देख रहे हो, सवेरे चले जाएं टिफिन लेके, मेरे पे टिफिन की भी कोन कहते, रात नै आके भी रोटी खा के सो जाए। नू बताओ माँ, नू थोड़ी काम चलेगा। तो क्यां तै रोण लाग रही है? जब वो टाइम दिया करता, तेरे तै बात करया करता, तन्ने उसकी कदे कदर करी ए कोनी। जब तो तन्ने अपने शौक दिखे थे। माँ, हैं? मैं मानू मेरे पे गलती हुई है, फिर गलती कौन ना करता, नू बताओ। माँ, मन्ने कुछ कोन चाहिए। तो होया करे, तन्ने तो हजारों गलती कर राखी है। माँ, मन्ने आगे कुछ कोन चाहिए, बस हाथ जोड़ू थारे आगे, एक बार थारे बेटे ती बात कर लो। मैं कोनी करती। थोड़ी शांति से काम ले, सुन के मेरी बात। बाबू। क्यों शांति से काम लूं? उसका दिमाग खराब रहा करता 24 घंटे। मन्ने देखा मेरा छोरा किस तरह दुखी होया है। माँ, मन्ने आज क्यां तै रोवे है? इसने जब कोन दिख्या के वो, इब किस तरह दिख गया? माँ, मैं मानू, मेरी वजह तै परेशान होए हैं, सब चीज हुई है, पर जो गलती करी उनने सुधारा भी तो जा सके है ना बाबू। रो ना बेटा, देख, या उम्र इसी है तेरे। म्हारा टाइम और था, इन बाळकां का टाइम और था। कोई ना, उन्हें समझा दिए। आई बात समझ में? बहू बात नहीं करेगा ना, तो बाबू भी तेरे से बात ना करे, जब आपे मान जाए। बाबू, आप बात करो ना, आपका कह्या ना टाले वे, आप कह दो ना उनती। ठीक सै बेटा, मैं कह दूंगा। और बोल। चलो। चल। आ बेटा। सो भी गए एक तो पहला। जाग रहे हैं बाबू। कुलदीप। कुलदीप, के बात बेटा? के हो गया? बहुत गंदी नींद आई तन्ने तो। मैं बाट देखूं था, मैं ले आऊंगा। नींद तो आवेगी, सारा दिन बेचारा काम नहीं करे, थके तो गए। काम तो करना ही पड़े सै, 9 रुपये की काम चढ़ी। अरे, के बात हो रही है, बता। क्यां तै रुआ रखी है बहू तने? एक बात बता तू। हाँ भाई, क्यों बात नहीं करता बोड़िया गेली भाई तू? पहले हंसू हंसू रहा करते, इब के हो गया? और मैं तने उस दिन भी कहूँ था, मैं के बात की डर नाराज रहे तू, तने उस दिन भी नहीं बताई। ये बेचारी रोण लागी ना, म्हारे धोरै आके, जब बेरा पाट्या हमने। चुप क्यों है कुलदीप, बोल तो सही। तो मैं तो कोन रोया बाबू थारे आगे आके ना। रोया थारे आगे आके। मन्ने भी टाइम पाट्या ना। मैं भी बात कोनी करया, इन्हें शॉपिंग चाहिए थी, ड्रेस चाहिए थी, घूमना चाहिए था। जब मैं तो कोन रोया थारे आगे आके, रोया के कदे? तो फिर होगी ना गलती, एक बार गलती कर दे इंसान तो के जिंदगी भर भुगतेगा? अच्छा, मन्ने भुगती है ना। बेटा, इसका कसूर कोनी। ये तो लुगाइयां शौक होया करे, अच्छा पहनना ओढ़ना, अच्छी जेवर पहनने, इसमें इसकी गलती कोई कोनी। कोई आदमी अपनी लुगाई ने दुखी रख के राजी हो? उस पर जितना कमाया जा ना, वो सारा का सारा खर्चण की हिम्मत रखे लुगाई पर। लेकिन फिर भी सबर कोनी आ, तो कड़े जाओ आदमी को। उसने दिखे कोनी कि कितनी मेहनत करे, तो हाथ पहनना कि मैं कमी छोड़ी के साथ करे, खाना पीना सब किमे करया होगा, लेकिन इसने कोनी दिख्या अक तेरे पति का के जुगाड़ है, तन्ने के के चाहिए है, इसने एडजस्ट करया कदे किमे? भाई, फालतू की डिमांड तो दुखी करेगी। तो फिर? मैं आगे तक कदे कोई डिमांड कोनी करूं, सच बताऊं। नहीं, इसका रोना दिख गया तन्ने बाबू। बेटा, मेरा तो समझाण का फर्ज सै, समझ्या? मैं तो अपना फर्ज निभाऊं। लुगाई तो रो के न अपनी भड़ास काढ दे है, आदमी के करे, हैं? ये बेचारा मैं घुटी गया, किसे तो कोनी बताई। क्यों? क्योंकि इसने अपनी मर्जी ते ब्याह कर राख्या है, किसका आगे रोवे? और बेटा, देख, हो लिया जा लिया, इब इसका समझ में आ गई। तो माँ, मैं क्या कहूँ हूँ? मैं कुछ कहूँ किसी ने? मैं आप कहते कोनी, यही तो बात है। तेरे ऊपर तो हारी है, आदमी जब नहीं बोलेगा तो उसका जी थोड़ी लागेगा। बोलूँ माँ मैं। ना नू भाई, यो कोई बोलना कोनी। तो कि मैं काम है, सामान लेके दूँ, पूछूँ और किस तरह बोल्या करूँ? यो कोई बोलना कोनी। तो? ठीक सै, उसके पास बैठ, उसकी सुन, के चाहवे सै वा। वो ठीक है। खो दिया। मन्ने खूब पूछी, खूब बात करी, कदे बात कोनी करी। सिर्फ एक के बात राखी, मन्ने घूमना है, मन्ने शॉपिंग करनी है, तन्ने मेरी जिंदगी खराब कर दी, बर्बाद कर दी, मैं फलाना कर दी। ये भी इसने कड़े तै दिख गया सब। तो इब उसके समझ में आ गई। अच्छा। हाँ, इंसान की अहमियत होनी चाहिए, इन तै किमे कोनी होवे। तो बेटा, हाँ। तो तन्ने सारे शौक पूरे कर दिए। हाँ। इब क्यों रूस के बैठा है? बाबू, मन्ने कोई टाइम कोनी बाबू, इब मैं अपना कमाऊंगा, अगर मैं कमाई चाहिए थी ना, शौक के पूरे करने तो मैं कमाऊंगा ना, फिर मैं क्यों टाइम खराब करूंगा, क्यों अपनी फीलिंग खराब करूंगा मैं? पैसा है फिर कमाऊंगा मैं, पैसा तो सारे काम हो तो। मन्ने कुछ कोनी चाहिए। पैसा, पैसा तै भी काम कोनी चाल्या करे। इब कोनी चाहिए था ना, जब तो सब कुछ चाहिए था। ठीक है, फिर होगी गलती, कर दो माफ। बेटा। बाबू। कोई बात कोनी, माफ कर दे। देख, छोरी भी है, अरे जे नू दुखी रहोगी तो उसका क्या होगा रे? और तू भी मैं घुटी जाएगा, मन्ने बेरा है। छोरी भी ना हॉस्टल में छुटवा दी। कोई बात कोनी। अरे यार, अच्छी भी ना, हॉस्टल में छोड़ो इसने, अंग्रेज बनाओगी उसने पहले। कोई बात कोनी बेटा। दुख तो म्हारा भी घणा है, सारा दिन आंगन में खेल जाया करती, लेकिन हमारा जोर तो कोनी चल रहा है। इब तो तेरे समझ में आ गई होगी, इंसान की कदर करनी चाहिए। हाँ, रोता तै पेटा कोनी भरे, ठीक है? सारी समझ में आ गई। टाइम के साथ साथ में सब किमे चाहिए होवे है। बेटा, जदे तो कहा करता, अपना घर देख के चाल्या करो, लेकिन थारा समझ में कोनी आई। चलो, भगवान ने भी सद्बुद्धि दे दी। धणी बीर जे नू ए रहोगे, हाँ, ये तो किस तरह काम चलेगा? प्यार से रहो, हैं? घर नू भरया भरया दिखेगा। बेटा, घर देख के खाइए, पड़ोसी देख के कमाइए, ये पुरानी कहावत है। तो अपना ब्याह तो नू सा काम करना चाहिए, प्रेशर में नहीं देना चाहिए कोई आदमी। भाई, उसके देखियो, मुंह किसा हो रहा है, मुरझाया सा। जब दोनों ढंग ते रहो, प्यार ते, तो नू फूल की तरह खिले रहे थारे चेहरे। कितना हंसू हंसू रहा करता तेरे के लिए, जब तक कदर करी कोनी तन्ने बेटा। इब इसका के हंसू बेटा, माफ कर दे। इसने एक ही बार कही थी। बात करे बाबू तू, हाँ। इसने एक ही बार कही थी कि माँ, मन्ने वा छोरी पसंद सै, मैं उससे तो ब्याह करूंगा। ठीक, हम बोले भी कोनी, मखा बेटा ठीक सै, जो तन्ने पसंद सै ना, हम वो ही करांगे। इतनी बड़ाई करया करता। तन्ने थोड़े हाथ ना लगाए हैं, समझ जाए इब तो। कोई बात नहीं, सारी बात माटी के बेटा, कोई बात नहीं, बड़ा दिल सै, और आदमी ने तो बड़ा दिल रखना ही पड़े बेटा, हैं? पहले तो बाबू मैं किमे कहंदा तो कोनी, अरे कहंदा कोनी, जब तो रोला सै। तो मेरे पीछे क्यों पड़ रहे हो तुम? मन्ने अपनी शादी और किसके पीछे पड़ांगे? पड़ोस में जावांगे किसे के? अरे, तेरा काम चल जाएगा कमाई कमाई ते, हैं? घर में जब दो टूक ना मिलेंगे, चल जाएगा काम? तू काम रोल होगी मेरा। तो सुख के टूक होने चाहिए, नू कोनी के तू नू खा पी के ना चल जाएगा। तो यो दुख के खाए ना जब बिना कही मंदार तक देख मैं। बेटा, कही तो कोनी, लेकिन हमने सारा बेरा है। बस तो माँ बाप सां हम, हम कोनी देख सकते थमने। के चाहो तुम, नू बताओ। हम नू चाहवां थम दोनों जने मिलकर रहो, जिस तरह पहला रहा करते। और सो सुरो भाई। हाँ। ठीक है, रह ताकि म्हारा भी जी कराड़ रहने दे, ना हम लिकड़ जावां किते फिर। ठीक सै तो रह लूंगा, हाथ जोड़ूं बस, थोड़ी सी करना। ठीक सै, मैं रह लूंगा। मतलब फिर शिकायत नहीं आनी चाहिए भाई। तन्ने भी सुने है ना? हाँ, नोटां तै ये जेवर पहरण तै किम्मे कोनी होवे। धणी का साथ होना चाहिए। सबसे मेन बात या है। मेरी पोती ने बुला ले भाई, म्हारा जी ना लागता। सुन गया? तो मार्च में आओगी बाबू। हाँ, मार्च में आओ, चाहे फरवरी में आओ। पेपर सुन गया? ठीक सै, पेपर होए बाद आ जाएगी, थम क्यां तै वो करो हो। हाँ। आड़े घर सूना पड़ा है। हम तो न्यूए किम्मे ना कहवां थे कि या बहू राजी है इसे काम में। अरे चल, वो होका भर दे, आ जाओ। अरे बाबू ने समझा ले ना, मैं छोड़ के चली जाऊंगी, ठीक? हाँ, ये बुढ़ापा में छोड़ के चली जाएगी, मार दूंगी बाबू ने। बैठ जा बेटा। अरे देख बेटा, हाथ जोड़ूंगी, प्यार से रह ले। ए, वो बात माँ, कह दी तन्ने तो ठीक है, कोई बात नहीं। ठीक सै, करो आराम, है। कर दी ना माफ। तो किसने कही? माँ बाबू उधर बात के गई, हैं? माँ ने जब माँ कहा करदी, ओला पल्ला कर ले, जब तो तू सिर पाया दी, इब तन्ने माँ बाबू दिखे हैं। वाह भाई वाह। तो और के करती, न्यू बताओ। के करती? चल ठीक सै, आंसू ना टपकावे, ठीक सै। हाँ, इब भी न्यूए बात करियो, हंस के ना बोलियो। हाँ, ले हंस के बोलूं, आंसू ना टपकावे, ठीक सै। हाँ, रोटी लिया। आपने के मतलब है, आपने तो खा ही ली। मन्ने कद खा ली? खा ए ली। मेरे साथ खाओगे? ल्याओगी जब भी खावांगे। तन्ने के सोची, रोटी खा ली, मैं सो गया? ल्याऊं। रोटी कद खाई थी? घाल के दी थी रोटी? फिर खा ली। रोज भी तो खाया करते। ठीक है, मैं ल्याऊं। चल लिया। ये दिमाग सेंटर में आया।